अस्सलाम वालेकुम नाज़रीन, महरान टीवी न्यूज़ में अवां खे भलीकार मां पराशा सब खां पहिरियां हिकु नज़र हेडलाइन ते। तिब जे शोबे समेत ॿियनि सिविल एवार्ड्स लाइ नालनि जो ऐलान। सिंध जे अॻूणे निगरान घरू वज़ीर हारिस नवाज़ खे सितारा इम्तियाज़ सां नवाज़ियो वेंदो। मरहूम डॉक्टर नसीम सलाहुद्दीन ऐं प्रोफेसर फैसल सऊद डार सिविल एवार्ड लाइ नामज़द। डॉक्टर जमाल रज़ा, डॉक्टर शाह ख़ालिद ऐं डॉक्टर मरियम मलिक खे सिविल एवार्ड सां नवाज़ियो वेंदो। डॉक्टर मोहम्मद खुरम, डॉक्टर नईम ताज, डॉक्टर अब्दुल वासे ऐं डॉक्टर मोहम्मद शरीफ हाशमानी एवार्ड लाइ नामज़द। डॉक्टर माज़ुल हसन, डॉक्टर ज़ुल्फ़कार गौरी ऐं डॉक्टर राजा अमजद जा नाला बि सिविल एवार्डनि लाइ शामिल। हुर्मुज़ जी मालिकियत ते ईरान ऐं अमेरिका विच में लफ़्ज़ी जंग तेज़। अमरीकी सदर डोनाल्ड ट्रम्प चयो आहे त जल्द हुर्मुज़ खे अमरीकी इलाइक़ो करार ॾियण जो ऐलान कंदुसि। अमेरिका ईरान खे इक़्तिसादी तौर ते वॾो नुक़सान पहुचाईंदो। ईरान जे नायब परॾेही वज़ीर काज़िम ग़रीब आबादी ट्रम्प जे बयान ते रद्दअमल ॾींदे चयो आहे त हुर्मुज़ वारो लंघ ईरान जो हुयो, आहे ऐं रहंदो, जंहिंखे खोलण ऐं बंदि करण जो इख़्तियार रुॻो ईरान वटि हूंदो। हुर्मुज़ वारे लंघ खे कंहिंजे हुकुम ते कब्ज़े में नथो वठी सघिजे। ईरान जे परॾेही वज़ीर अब्बास अराग़ची चयो आहे त अमेरिका सां ॻाल्हियूं ॿीहर शुरू करण बाबति अञा फ़ैसिलो नाहे थियो। क़तर ऐं पाकिस्तान ज़रिए पैग़ामनि जो सिलसिलो जारी आहे। पैग़ामनि जी ॾे वठि ॻाल्हियुनि जे ज़मरे में नथी अचे। अब्बास अराग़ची वधीक चयो आहे त ओमान सां ॻाल्हि ॿोल हुर्मुज़ वारे लंघ ज़रिए सामूंडी रस्ते जे तयन ते हुई। हुर्मुज़ में सामूंडी सफ़र शुरू करण लाइ अमेरिका खे शर्त पूरा करणा पवंदा। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ सां NDMA चेयरमैन जी मुलाक़ात। बोर्ड मुतासिर इलाइक़नि में इमदादी कमनि ऐं बहालीअ बाबति ब्रीफिंग। KPK गिलगित बल्तिस्तान ऐं आज़ाद कश्मीर में जारी इमदादी कार्रवाइनि बाबति आगाही। वज़ीर आज़म NDMA चेयरमैन खे हिदायत कंदे चयो आहे त NDMA सूबाई इदारनि ऐं PDMAs खां राब्ते में रहे। बोर्ड मुतासिर इलाइक़नि में इमदाद ऐं रिलीफ लाइ समूरा वसीला क़त बांधा वञनि। नवाज़ लीग सरबराह नवाज़ शरीफ़ जी सदारत हेठि मरीअ में नवाज़ लीग जो इजलास। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़, वज़ीर आला पंजाब मरियम नवाज़ समेत पार्टी अॻवान शरीक। इजलास में आज़ाद कश्मीर में हुकूमत साज़ीअ जे हवाले सां मुशावरत। चक में बिरादरी तकरार, नौजवान जी हयाती खसे वरिती। जतोई ऐं कल्होड़ा धुरियुनि में हलंदड़ तकरार तां हथियारबंदनि जी ॿेड़ीअ मथां फायरिंग। गोलियूं लॻण करे वाटड़ू नौजवान आसिफ महर मारिजी वियो। 2 ॼणा ज़ख़्मी। मक़तूल नौजवान जो लाश टक इस्पताल आंदो वियो। ज़रूरी कार्रवाई बाद लाश वारसन हवाले। ज़ख़्मियुनि खे नाज़ुक हालत में सखर ॾिनो वियो। हैदराबाद में शादी बहाने घुराए मुबैना तौर क़ैद कयल इंडोनेशियन नारी बाज़ियाब। वुमेन कंप्लेंट सेल पारां नारी जी शिकायत ते नसीम नगर थाणे जी हद में कार्रवाई। वुमेन कंप्लेंट सेल जी इंचार्ज नसीम पलीजो जो चवणु आहे त इंडोनेशियन नारी इंदा मरलैन खे शादी बहाने घुराए क़ैद कयो वियो हुयो। नारी मैसेज ज़रिए शिकायत कई, जंहिं बाद कार्रवाई करे खेसि बाज़ियाब कराए वरितो आहे।